ॐ श्रीसूर्यदेवाय नमः। यो देवदेवो भगवान् भास्करो महसाम्निधिः, गायत्रीनायको भास्वान् सवितेति प्रगीयते। तस्याहं कवचं दिव्यं वज्रपञ्जरकाभिधं, सर्वमन्त्रमयं गुह्यं मूलाविद्यारहस्यकम्। सर्वपापपहं देवी दुःखदारिद्र्यनाशनम्, महाकुष्ठहरं पुण्यं सर्वरोगनिवर्हणं, सर्वशत्रुसमूहघ्नं संग्रामे विजयप्रदं, सर्वतेजोमयं सर्वा देवादानवपूजितम्। रणे राजभये घोरे सर्वोपद्रवनाशनं, मातृकावेष्टितं वर्म भैरवानननिर्गतं, ग्रहपीडाहरं देवी सर्वसङ्कटनाशनं, दारणादस्य देवेशी ब्रह्मलोकपितामहः। विष्णुर्नारायणो देवी रणे दैत्यां जिष्यति, शङ्करः सर्वलोकेशो वासवोऽपि दिवस्पतिः। ओषादिशः शशिदेवी शिवोऽहं भैरवेश्वरः, मन्त्रात्मकं परं वर्म सवितुः सारमुत्तमम्। यो धारयेद्भुजे मूर्ध्नि रविवारे महेश्वरी, स राजवल्लभो लोके तेजस्वी वैरिमर्दनः। बहुनोक्तेनं किं देवी कवचस्यास्य धारणात्, इह लक्ष्मीधनारोग्या वृद्धिर्भवति नान्यथा। परत्रा परमा मुक्ति देवानामपि दुर्लभा, कवचस्य देवेशी मूलाविद्यामयस्य च, वज्रपञ्जरकाख्यस्य मुनिर्ब्रह्मा समीरितः, गायत्र्यं छन्द इत्युक्तं देवता सविता स्मृतः, मया बीजं शरच्छक्तिर्नामः कीलकमीश्वरी, सर्वार्थसाधने देवी विनियोगः प्रकीर्तितः। अथ सूर्यकवचम्। ॐ अं आं इं ईं शिरः पातु। ॐ सूर्यो मन्त्रविग्रहः। ॐ भुं भूं ललाटं मेह्रं रविः पातु चिन्मयः। लुं लूं
ऐं ऐं पातु नेत्रे ह्रीं ममारुणसारथिः। ॐ औं अं अः श्रुतिपातो सः सर्वजगदीश्वरः। कं खं गं घं पातु गण्डोऽसुं सूरः सुरपूजितः। चं छं जं झं चनासं मे पातु यर्म आर्यामा प्रभुः। टं ठं डं ढं मुखं पायद्यमुं योगीश्वरपूजितः। तं ठं डं ढं गलं पातु नं नारायणवल्लभः। पं फं भं भं मम स्कन्दौ पातु मं महसां निधिः। यं रं लं वं भुजौ पातु मूलां सकनायकः। शं शां सं हं पातु वक्षो मूलमन्त्रामयो ध्रुवः। लं क्षः कुक्षिं सदा पातु ग्रहतो दिनेश्वरः। जं इं नं नं मं मे पातु वृष्टं दिवसनायकः। अं आं इं ईं उं ऊं ऋं ॠं नाभिं पातु तमोपहः। लुं लूं ऐं ऐं ॐ औं अं अः लिङ्गं मे व्याद्ग्रहेश्वरः। कं खं गं घं चं छं जं झं कटिं भानुर्मवातु। टं ठं डं ढं तं ठं दं ढं जानो।